अखनूर विधानसभा च जड्ड सोहल जगह इक पौंदी ऐ, उत्थै धलेरी तू अखनूर, एह् कोई 2 म्हीने पैह्ले, अक्तूबर म्हीने दे एंड they बिच ब्लैक टाप होआ। 6 साल दे लोक लड़ा दे हे कि इत्थै ब्लैक टापिंग कीती जा, रोड बड़ा ज्यादा खराब होई गेदा ऐ। हून जाइयै उत्थै लुक्क पेई, 2 म्हीने गै होए, समझी लैओ पूरे तुस, अजे नवंबर ते दिसंबर, जनवरी अजें शुरू होए दा, अद्धा गै होआ, लुक्क सारी गेई ऐ। रोड पूरा खड्डो खड्डे परतियै होई गे। हून ओह् लोक आखा दे न कि एमएलए साहब, 6 सालें बाद साढ़ा कम्म होआ ते 1.5-2 म्हीने गै लुक्क ने कड्ढेआ ऐ ते रोड परतियै खड्डो खड्ड होई गेदा। एह् वीडियो दिक्खो तुस, उत्थूं दा वीडियो भेजे दा, जेह्ड़ा उत्थूं दे रौह्ने आह्ले लोक न, ओह् आखा दे न कि पन्नू चक्क तक्कर, जेह्ड़ा धलेरी तू अखनूर पन्नू चक्क चौक ऐ इत्थै, ते जड्ड सोहल एरिया पौंदा अखनूर दा, कि 2-2.5 म्हीने पैह्ले लुक्क पेई ही ते हून सारी दी सारी लुक्क जेह्ड़ी ओह् रुढ़ी गेई ऐ, जगह जगह खड्डे, पानी खड़ोते दा ऐ। ते एह् जेह्ड़ी ऐ कोई 6 सालें बाद बनाई ही ते केह्ड़े स्हाबा दा कम्म होआ, ते कि विधायक थोह्ड़ा जेहा संज्ञान लैन न्हाड़े पर कि जि'नें ठेकेदारें कम्म कराया ओह् केह्ड़े स्हाबा दा कम्म होए दा। एह् खाली अखनूर निं ऐ, मती सारी जगह न जित्थै जित्थै एह् अनसीजनल लुक्क पेई ना, एह्दा सीजन गै निं ऐ लुक्क दा इसलै। जित्थै जित्थै पेई ऐ उत्थै बजरी बक्खरी ऐ ते काली स्याही बक्खरी ऐ। लफाफे च बजरी पाइयै घर लेई जाई सकदे ओ तुस। एह् हर जगह इक्को कम्म होआ ते सारा गै कम्म जेह्ड़ा ऐ, एह् विधायकें दा जेह्ड़ा कैपेक्स बजट आया हा, ओह्दे तैह्त होआ ऐ। ते हून सारा गै खड्डो खड्डे पेदे न, खाली अखनूर दी गल्ल निं ऐ, लेकिन फिर बी अस विधायक मोहन लाल होरें गी लिंक भेजगे, उं'दे कन्नै गल्ल बी करगे कि थोह्ड़ा जेहा संज्ञान लैन इस केह्ड़े इलाके दा कि आखिर होआ केह् ऐ, कम्म कु'न करवाया, क्या दोबारा ब्लैक टाप होग ते जां फिर परतियै मुंढा पूरे दा पूरा रोड दा प्रोसेस परतियै चलग। ते साथियो, तुस दिक्खा दे the news room 24 आवाज, तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून अग्गें चलने आं, दूए नंबर तुसें दस्सने आं जम्मू दा सूड़े चक्क। जिसलै हाड़ आया हा अगस्त म्हीने, सब तों ज्यादा तबाही इत्थै होई ही। पूरे पूरे मकान जेह्ड़े हे लोकें दे पानी च डुब्बी गे, जमीनें पर अज्ज बी सिल्ट जम्मी दी ऐ। मते सारे लोक जेह्ड़े हे जिंदे बिस्तरे, समान सारा खराब होई गेआ। हर कोई उंदी मदद करने आस्तै कदें टैमै टैमै पर पुजदे रौंह्दे। सरकार ने बी चक्कर बड़े लाए। हून एह् हैल्पेज इंडिया ते तवी वैलफेयर सोसाइटी ने सूड़े चक्क दे बिच कम से कम बी कोई 115, 120 दे करीब जेह्ड़े उत्थै सीनियर सिटीजन हे, उ'नेंगी गर्म कपड़े, कंबल बगैरा जेह्ड़े बंडे न, और बकायदा उं'दी जेह्ड़ी होर समस्या हां, ओह् बी नोट कीतियां ते अधिकारियें तक्कर पहुंचाने दा आश्वासन उ'नें दित्ता। ते वीडियो ते फोटो तुस दिक्खी सकदे ओ, सूड़े चक्क दे न, जेह्ड़ा कुसै टाइम पर अगस्त म्हीना पूरा गै पानी दे बिच एह् डुब्बे दा हा। ओह्दे बाद च अग्गें चलचै ते एह् आई गेआ हून परगवाल दा इक वीडियो। परगवाल आइलैंड ऐ, इक बक्खी चन्हां, इक बक्खी बार्डर ऐ। मैक्सिमम इत्थै जेह्ड़ी सिक्योरिटी फोर्सेस दे जवान तैनात होंदे न, बीएसएफ ते आर्मी दी यूनिटां होंदे न, लेकिन फौज दा अवाम कन्नै केह् साथ ऐ, एह् इस केह्ड़े वीडियो च तुसेंगी लब्भग। 4 राजपुताना राइफल इक यूनिट उत्थै डिप्लाई ऐ, ओह्दे कर्नल न अरुण कुमार ते उं'दे एसएम दविंदर सिंह। एह् अपनी पूरी इं'दी यूनिट गी मिलेआ साइटेशन अवार्ड, जेह्ड़ा हून थोह्ड़े दिन पैह्ले आर्मी डे पर कार्यक्रम होए, ओह्दे च एह् गेदे हे, राजस्थान च फंक्शन होआ, उत्थूं एह् यूनिट साइटेशन अवार्ड जेह्ड़ा ओह् लेइयै आए। चौथी battalion, the Rajput regiment, colonel Anil Kumar, सूबेदार मेजर धर्मेंद्र सिंह भाटी। ओह्दे बाद च होआ केह् ऐ कि परगवाल दे जिन्ने बी एक्स सर्विसमैन हैन, परगवाल दे जिन्ने बी लोक हैन, उ'नें बकायदा पूरी यूनिट दे जेह्ड़े ते अधिकारी हे, उं'दा welcome अपने तरीके कन्नै कीता। दौनें साइडें लोक ढोल लेइयै खड़ोते दे, फुल्लें दे हार लेइयै खड़ोते दे हे। ते जिसलै यूनिट दे अधिकारी उत्थै पुज्जे न, बकायदा गड्डियें च, ते ओह् चौका कोला लेइयै ते परगवाल मेन तक्कर इक लोकें रैली कड्ढियै ते इस यूनिट दा सम्मान कीता ऐ। एह् बार्डर एरिये बिच जिन्ने बी एक्स सर्विसमैन न जां बार्डर एरिये दे रौह्ने आह्ले जिन्ने बी लोक हैन, ओह् कोई बी फोर्सेस उत्थै डिप्लाई होंदी ऐ, ओह्दे कन्नै ओह् कंधे कन्नै कंधा मलाइयै कम्म करदे न, क्योंकि जिसलै बी परगवाल इलाके च कुतै हाड़ आवै ते जां पाकिस्तान दी बक्खी दा फायरिंग होए, उत्थै दो गै फोर्सां न जेह्ड़ियां लोकें दी मदद आस्तै पुजदियां न, इक इंडियन आर्मी ते दूआ बीएसएफ। ते उत्थूं दे वीडियो बड़े दिक्खने आह्ले न। ढोल बाजे बज्जा दे न, लोक नच्चा दे बी हैन और बकायदा अधिकारियें दा उत्थै वैलकम अपने तरीके कन्नै लोकें कीता ऐ। एह् बड़ा घट्ट जगह पर दिक्खने गी मिलदा कि सिविलियन जेह्ड़े न, ओह् इन्ना बढ़ी चढ़ियै फौज दा वैलकम करन, जिसलै कुतै यूनिट गी कोई अवार्ड मिलै ते जां कोई फिर यूनिट दा कोई बड्डा खाना बगैरा होए ते जां कोई बड्डा फंक्शन उत्थै होए। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, तुसें गी दस्सने आं बसोहली दी पंचायत ऐ द्रमन, उत्थूं दे त्रै बच्चे सिलेक्ट होए न नेशनल खो खो चैंपियनशिप जेह्ड़ी राजस्थान च होआ दी ऐ। एह् न हाई स्कूल द्रमन दे बच्चे न सिंधिया देवी, नितिन ते ममता देवी। एह् राजस्थान च खेलने आस्तै गे न ते जेह्ड़े बसोहली दे विधायक न दर्शन सिंह होर, उ'नें बच्चें गी ते इं'दे परिवार वालें गी मुबारकबाद दित्ती ऐ। ते बाकी स्कूल दा स्टाफ, स्कूल दे पीटी टीचर जेह्ड़े हे, उ'नें सारे जेह्ड़े न उत्थै इक कार्यक्रम रक्खियै ते इ'नें बच्चें दा बी हौसला बधाया ते बाकी बच्चें गी बी प्रेरित कीता कि ओह् खेलें च हिस्सा करियै अग्गें इ'यै लेई शिक्षा लेइयै अग्गें आन, ताकि आने आह्ले दिनें च होर कंपीटिशन होन ते उत्थै बच्चे जेह्ड़े न साढ़े इद्धर लाके दे पुज्जी जान। ओह्दे बाद च हून इक वीडियो होर ऐ साढ़े कोल, एह् ऐ समनोत्रा बिरादरी ऐ, आल इंडिया समनोत्रा बिरादरी, इं'दा देव स्थान ऐ अम्मा सजावती भलवाल ब्राह्मणा। इत्थै 18 तरीक कमेटी दी बक्खी दा लोकें आस्तै अपील कीती गेदी ऐ कि इत्थै इक भंडारा लग्गना, इक मेल होनी ऐ, ओह्दे च सारे लोक जेह्ड़े न सह परिवार पुज्जन ते आनियै सियावती दा उत्थै दर्शन करन, अपनी मनोकामना पूरियां करन। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज फोटो, वीडियो, मुद्दे ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ। लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी करने और ज्यादा कोला ज्यादा शेयर बी करा करो। ते कल फ्ही मिलगे हून सोमवार इक नमें एपिसोड च।